श्रीपादसप्तति मन्दस्मितशतकं 39 श्लोकम्। क्षुण्णं केनचिदेव धीरमनसा कुत्रापि नानाजनैः कर्मग्रन्थिनियन्त्रितैरशुकमं कामाक्षि सामन्यतः मुग्धैर्दृष्टोमचक्यमेव मनसा मूढस्य मे मौतिकं मार्गं दर्शयतु प्रतीपयपदे मन्दस्मितश्रीरियम्। ज्योत्स्ना गान्धीभिरेव निर्मलधरं नैचाकरं मण्डलं कंशैरेव चरद्विलाससमये व्याकोचम् अम्बोरुकं स्वच्छैरेव विकस्वरैरुडुगणैः कामाक्षि बिम्बद्दिवः पुण्यैरेव मृदुस्मितैस्तव मुखं पुष्णादि चोभापरं मानग्रन्थिविदुन्दुतेन रभसा ताश्वाद्यमानेन व प्रेमाडम्बरपूर्णिमा हिमकरे कामाक्षि ते दक्षिणम् आलोक्य स्मितचन्द्रिका मुहुरिमा मुन्मीलनं जङ्मुषीं चेदच्चीलयते चकोरचरितं चन्द्रादशूडामनेः कामाक्षी स्मितमञ्जरीं तव भजे यस्याद्विषामङ्कुरान् आपि नस्तनपानलालदशया निःशङ्गमङ्गे च यक ऊर्ध्वं वीक्ष विकर्षति प्रसुमरानुत्तामया चुण्डया शृणुस्ते विषसङ्गया चोगुपना धन्तावलग्रामनिगे काडाक्ष्लेशविमर्तसम्भ्रमवच दुत्ताममुक्ता गुण भ्रालम्बे कुचकम्बयोर्विकलिते दक्षद्विषो वक्षुषे या सज्ञेन विनक्यते प्रचुरया पाशाततीयां दशां सा मे केलत कामकोटिकृतये स्वच्छा स्मितां चूचडाः मन्दारे तव मन्दरस्मितरुचो मात्सर्यमालोक्यते कामाक्षी स्वरचाषडे च नियतं रागोदयो लक्ष्यते चान्द्रीषु तुतिमञ्जरीषु चमकान् द्वेषाङ्गुरो दृश्यते शुद्धानां गदमे तृषीकुरुषुते शुद्ध्वा दशा गद्यता पीयूषं खलु बीयते सुरजनैः दुक्ताम्बुधिर्मध्यते मागे जडाकलापनिकटै मन्दाकिनी नक्यते शीतांशु परिभूयते च तमसा तस्माद् नेदादृशे कामाक्षी स्मितमञ्जरी तव भजो वैदक्यमुल्लङ्घते आजङ्गे तव मन्दहासलकरी मन्यादृशीं चन्द्रिका एकाम्रे च कुटुम्बिनी प्रतिपदं यस्य प्रभाशङ्कमे वक्षोजाम्बुरुगेन ते रचयत काञ्चित्तचां कौण्ट्मणिम् आशाम्बोरुहकम्बहिङ्गजनकैः आलम्बदे फल्लताम् आस्तीनादरगान्धिबल्लवचये पादं मुहुर्जग्मुषी कामात्रोहिणी मांशलस्मर सरज्वालां बलिं व्यञ्जति निन्दन्ति घनसारहारवलय ज्योत्स्नां मृणालानि ते कामाक्षी चादुरी विरहणी रीतिं जगाहेतरा सूर्यालोकाविदो विकासमधिकं यान्ति हरन्ति तमः सन्तोकं न मदां निजस्मरणतो दोषाकरद्वेषिणी निर्यान्ति वदनारविन्दकुहरान् निर्दूतजाचानृणान् कामाक्षी श्रीकामाक्षी तव स्मितद्युतिमयी चित्रीयते चन्द्रिका कुण्डीकुर्युरमे कुबोधकटनाम् अस्मन् मनोमादिनीं श्रीकामाक्षी शिवङ्करास्तव शिवे श्रीमन्दहाशाङ्कुराः ये दन्वन्ति निरान्तरं तर्निम स्तम्बेरं पेरमग्रामणी कुम्भध्वन्दविडम्बिनी स्तनतडे मुक्ता कुदाडम्बरम्।